श्री राम, प्रभु श्री कृष्ण, शिव शंकर ब्रह्मा विष्णु सूर्य केहू के जन्म ना होला। ना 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 ये लोग अजन्मा हो। हाँ जी राजा हो, हाला बंद कर भैया, हाला करी शांति से। केहू का जन्म ना होला मानी, ये सब लोग अजन्मा हो। भगवान राम के जन्म के कथा हमने के गावे नहीं जा, कृष्ण के जन्म के कथा हमने गावे नहीं जा, लेकिन राम के कहता कि भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। भगवान राम प्रकट हुए, भगवान कृष्ण प्रकट हुए। उसी तरह से सूर्य लोक में एक बार जब ब्रह्मा जी के सृष्टि के अधिकार दिहल गई, तिरौरा सृष्टि करी जाके इस संसार के विष्णु के पालन के अधिकार दिहल गई, तिरौरा इस संसार के पालन करी। अब भोले बाबा के संहार के अधिकार दिहल गई कि हे भोलेनाथ रुआ संहार कर। ब्रह्मा जी सृष्टि करे खातिर महासरस्वती के साथ में चलती, तो सृष्टि के रचा नामा हो, सृष्टि के रचा नामा, सृष्टि के रचा नामा हो, सृष्टि के रचा नामा। ब्रह्मा जी करे लगले सृष्टि के रचा नामा, ब्रह्मा जी करे लगले सृष्टि के रचा नामा। ब्रह्मा जी करे लगले सृष्टि के रचा नामा। ब्रह्मा जी के बेटा मानस पुत्र 10 गो भइले। अरे ब्रह्मा जी के मानस पुत्र 10 गो भइले। ब्रह्मा के मानस पुत्र 10 गो भइले। हे बबुआ, आ ओही में मरीचि भइले जाने ला जहानमा। ब्रह्मा के पुत्र मरीचि भइले, और ओही में मरीचि भइले जाने ला जहानमा। ओही मरीचि के बेटा भइले कश्यप ऋषि। आ कश्यप ऋषि से कश्यप ऋषि के विवाह भइल राजा दक्ष के 13 गो बेटी से। राजा दक्ष अपना 13 गो बेटी के विवाह कश्यप ऋषि से कर देले। ओहे में 2 जनी बेटी रहे, लोग नाम रहे दीति आ आदिति। एगो आदिति से दैत खानदान चलल, दीति से दैत खानदान चलल, आ आदिति से देवता खानदान। के गानी ध्यान दे, एकदम ध्यान दे। मुनीलाल ठेकेदार साहब पुरस्कार दिले बानी। हाँ जी, भगवान से प्रार्थना करो। वाह, दिन सुख में बीत लागल तो दिन में बीत लागल हो, दिन में बीत लागल सुख के सुनार खुशिया मार। तो गवल सारा माजी बाई सभावा में सारा माजी बाई गवल सारा माजी बाई सभावा में सारा माजी बाई भले लौकत नइखे हो, भले लौकत नइखे आँख से लाचार बा खुशिया पार खाना।
दिन के बाद देखते देखते बीता अरे पुछरी मोहिनियमा अदिति गर्भवती भइली अदिति के मन देवी देवता के पूजा में विशेष रूप से रहे बड़ी पूजा कर सादिति इन्हें देवता लोग भगवान सूर्य से आराधना प्रार्थना करता सब देवता के हे सूर्य भगवान ये दुनिया अनहार बा रौरा अवतार लीती ये दुनिया प्रकाशमय हुई इन्हें आदिति सब देवता के आराधना प्रार्थना करता रही भूख तारी कश्यप दिए कल क्रोधित हो गए आदित्य पर अपने पत्नी पर क्रोधित हो गए आ कहले कि इस समय में जब तुम गर्भवती हो इस समय में इतना व्रत करने की क्या आवश्यकता है तुम भूखी रहकर क्या इस पुत्र को मार देना चाहती हो डॉक्टरों बतावेला जब मेहरारू गर्भवती होके तो टाइम टाइम से भोजन करे के चाहिए टाइम टाइम से निमन निमन बात सुने के चाहिए वो खिसिया करे कि तू भूख तारू पेट में तारा जन लइका बा ओकरा के मार दी है चाहत तारू है का कोइली आदिति का कोइली आदिति बाहर कोई अपना शक्ति से ही आदिति अपना गर्भ के समय से पहले बाहर को दे बाहर को देली जब बाहर कोई एक अलौकिक प्रकाश दिव्य प्रकाश जड़े लागल वही प्रकाश में से वो प्रकाश से संपूर्ण संसार संपूर्ण दुनिया प्रकाशित भइल वही प्रकाश में से जौन बालक निकलले उनकर नाम सूर्य रखा बाद में अलग अलग समय पर उनकर अनेकों नाम रखाई बा सूर्य भगवान के जन्म के अवसर पर एगो सोहर का भाव लागत वाह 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 यह दिमाग हो यह भाव हो रानी से लोग पूछा था केकरा से आदिति से लोग पूछा था कि हे आदिति हम से पूछी ले अरे बबुआ के माई साचे बतिया कही दे तू लालना गोदी में खिलाओ तारी आदिति लेके ए पूजा गोदी में जगह खिलाओ जला एगो ले लो कमसी गोदी में ले अरे अपना रोले में बाड़ी हाँ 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 ए लाला कौन व्रत कइलू देखी ई सोहर हो हम रुपया पैसा मांगे न तो समय पर मांगे पूजा गहाना हाँ जी जेकरा जेकरा भगवान सूर्य से प्रेम बा ई प्रेम यही बेरा चिन्हाला हाँ जी जे केकरा केकरा प्रेम बा ओह जेकरा परम प्रेम होई उहे सूर्य भगवान के प्रकट भइला पर जरूर 10 20 50 100 अपना शक्ति के अनुसार लोग भक्ति जरूर करे हाँ जी हे लाला विश्वनाथ राय जी लीडर साहब बहुत बहुत पुरस्कार देनी कौन कौन व्रत कइलू तो पुत्र फलवा पावेलू
चंद्र हलवा तारे कहता रे आदित्य कि ये सब लोग हम कौन व्रत मिले बानी भगवान की सब लीला हो भगवान के माया हो इतना दिव्य इतना प्रकाशित क्या कहता है हमने की हल लगावेला भगवान सूर्य के चरण से प्रेम खाली विश्वनाथ बाबू कर रहा था भैया कोयली में माधा की एकादशी दोबारा सिख पारन दोबारा सिख पारन लला लला कमेटी के सदस्य सब कहाँ बनी भैया हाँ जी कमेटी के इतना लोग बा यही जने गला गला सोहरवा खाली ना होला एमे कुछ रुपया पैसा 1000 2000 5000 जौन श्रद्धा शक्ति होला सोहर देखिए सोहर सबका घरे होखबे ना करे ना सोहर में सबका नौकरों कितना लोग तरसेला कि हमरा घरे सोहर होई हाँ ना होला हाँ आज रहुआ घरे होता हाँ जी बिंदेश्वर जी ड्राइवर साहब हमरा के बहुत बहुत पुरस्कार दिहनी है शहर में भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर वाह ना बबुआ हाँ जी खाली अपने ना जे सुने ता ओकरो से हम कहन जकरा श्रद्धा बा हां जी सोहर खाली सुन ही कहना चाहिए मुनीलाल ठेकेदार साहब 500 रुपया की धनराशि प्रदान करेंगे भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर बबुआ और का बाबा को विवाह होइले कौन मासे गावना आरे कौन मासे गावना विशुराय ठेकेदार साहब वेल्डर साहब हमारे के बहुत बहुत पुरस्कार दिए 100 रुपए के पुरस्कार दिए है शहर में भगवान सूर्य की कृपा बना रहे सनोज यादव जी हजारों रुपए देनी भगवान सूर्य के आशीर्वाद बने रहे भगवान से प्रार्थना करो भगवान सूर्य के कम से कम श्री गेना राय जी कम से कम वो नाम पर जी अपना प्रकाश हमने के देता वो नाम पर हमने के कुछ ना करने से तो कम कहला के बादो तो से कुछ ना कुछ दे हमें कहला के बाद ए बबुआ ये ला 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 कोवना से सुतलू सजरिया तो बबुआ अपना सुंदर राजकुमार दास जी 51 रुपया के धनराशि अब गुप्त दान में भी हजार रुपया आइल बा इस शहर में भगवान सूर्य के कृपा पूरा क्षेत्र पर बना रहे पूरा जवान पर बना रहे हे बबुआ अगहन में हम कह लगावेला अगहन में बाबा मोर विवाह होइले था मासे गाना अरे मासे गाना
लाला राय ड्राइवर साहब 100 रुपया हमरा के 100 रुपया हमरा नृत्यंगना के दिले बानी ये लाला ना सावन में सुतान से जरिया तब अपना सुंदर जब केहू के यहाँ लड़का होला ना बबुआ लड़का जब होला मुकेश बाबू हमरा के पैसा दिले बड़े अरे मुकेश पैसा दिले हमरा के अरे तो धरती पलट गल महाराज कहाँ बा रुपया कहाँ बा अरे हारमोनिया बा 10 रुपया आइल बा हाय हाय